ओ चिरकुट, क्या कर रहे हो? आइए सरकार, बैठिए, बैठिए, बैठिए। बैठिए सर। जाओ, पानी लेकर के आओ। ऐसा है चिरकुट, हम यहाँ पानी पीने नहीं आए हैं। सुना है तुम्हारे गांव में कुछ लड़के हैं जो लड़की बन के घूम रहे हैं। उन्हीं को पकड़ने आए हैं। हमें तो कुछ पता ही नहीं साहब। ऐसे कैसे बोल रहे हैं? हमें तो यही रिपोर्ट मिली है। तुम इस गांव के मुखिया हो, तुम्हें तो पता होना चाहिए। हैं? चुप क्यों हो? बोलो। सरकार, वास्तव में हमें कुछ नहीं पता। हम गांव के मुखिया जरूर हैं, लेकिन घर में जा जाके ये नहीं देख रहे हैं ना, कौन लड़का लड़की बन रहा है, हैं? कौन लड़की लड़का बन रहा है, कि कौन औरत मर्द बन रहा है, मर्द औरत बन रही है। जब वो हमें मिल जाएंगे ना, तो हम आपको फोनवा लगाई देंगे। अच्छा। ठीक है? ठीक है। जब हम फोनवा लगाएंगे ना, तो जल्दी ही आइएगा। आके धर लीजिएगा। ठीक है, फोन करिए आप। ठीक है सरकार, ठीक। हम तुम्हारे फोन का इंतजार करेंगे। ठीक है, ठीक है सरकार, इंतजार कीजिएगा। अगर फोन नहीं आया चिरकुट, तो समझ लेना, हमारा डंडा बात करेगा इस बार। ठीक है सरकार। आपसे ज्यादा तो आपके इस डंडे से डर लगता है। लगना भी चाहिए। जरूर खोजेंगे। चल रहे। जरूर ढूंढेंगे। याद रखना। तेरी माई के आँख मारे, ससुर के नाती चोरऊ। अबे करीवा, हुआ कि नहीं तेरा? मेरा तो हो गया। चूसता देवरा, चूसता देवरा, चूसता। ए करीवा, तू चुप। अब तू सुन, मैं गा रही हूँ। चोली के पीछे क्या है, चोली के पीछे क्या है, चुनरी के नीचे क्या है, चुनरी के नीचे क्या है, चोली में दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, ये दिल मैं दूंगी अपने यार को, यार को। ओ तेरी। ए करीवा, हट। ये कौन सी मस्ती कर रहा है बे? अरे मस्ती में तो ही मस्ती होती है, थोड़ा मस्ती तो कर लेने दो, तुम्हारा क्या जाता है? तेरे मस्ती के चक्कर में मेरी बैंड बज जाएगी। जो तेरे पास है वही तो मेरे पास भी है ना। मौका मिलते ही लगता है लसियाने। अबे चल ना, चूतिया साला, अब क्या चढ़ के ही मानेगा क्या? चल, चल ना कनखजूरे, चल। अरे रुको, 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 कहाँ चली नैना मैना की जोड़ी? जा रहे शादी करने। अरे हमसे कर लो शादी। अबे साले जा, तुझसे शादी कौन करेगा? तेरे बाप के पास तो कुछ भी नहीं है। मैं तो शादी उससे करूंगी जिसके पास माल हो और जिसके पॉकेट में क्रेडिट कार्ड हो, जिसके एटीएम में बैलेंस हो और जिसका लंदन में खाता हो। ये, तुम्हारे तो लंदन में नहीं, अमेरिका में शादी होगी। जा, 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 जा। चल करीवा, चल। हमारी तो शादी अमेरिका में होगी। चल, चल। अबे चल साले, चल। चल कि यहीं शादी करेगा। कब से देख रही हूँ, पीछे ही पड़ा है। नदिया के बीचे जैसे नैया अरे भाभी, भाभी, डोले। रुकिए। हैं? अरे, ये करमजली कहाँ से आ गई? कहाँ जा रही है? घर पे जा रही हूँ। आप तो भाभी हैं। हाँ सालू। ये कौन है? पेटीकोट पहना है। कट्टी कट्टी क्या पहना है? ये क्या पहना है? ये कौन है? ये तो बीच वाला लग रहा है। ए सालू चुप, हम बीच वाले नहीं, पहले वाले हैं। आई पेटीकोट, आई कट्टी, ई माला, हम तुमसे शादी करने के लिए पहने हैं। हाँ? बुला अपने बाऊ को। तुम हमसे शादी करोगे? हाँ। करिया कलूटा मुंह देखे हो अपना? हाँ। उधर कुआं दिख रहा है, हाँ? उसी में उठा के फेंक देंगे, मर जाओगे। हाँ। शादी करने आए हैं हमसे। हाँ। पहले जाकर अपना शकल शीशा में देख लो। हाँ। दुल्हा नहीं, बंदर लगते हो, बंदर। हाँ। ए सालू चुप। मेरी मम्मी कहती है ना, हम शाहरुख खान हैं। और पापा कहते हैं ना, हम सलमान खान हैं। करीबा, चुप। हाँ? ना तू शाहरुख खान है, ना सलमान खान है। तू सदाशिव अमरापुरकर काला नाग है बे। भाभी चुप। हाँ? नहीं तो भैया डस लेंगे। अरे? हाँ। ए करीबा, तू डसेगा तो मैं बीन बजाऊंगी। मैं नाचूंगा। तो मैं पूरा दिन बीन बजाऊंगी। मैं पूरा दिन नाग बन के नाचूंगा। मैं तेरा दुश्मन, दुश्मन तू मेरी, मैं नाग तू सपेरी। ए करीबा चुप, और सालू तू भी चुप। तू बीन बजाएगी और ये नाचेगा तो मैं यहाँ पूरे दिन खड़ी होकर तमाशा देखूंगी? अरे भाभी, आप ढेर देख ली तमाशा, अब अपना आप शकल दिखा दीजिए। ये तो नरेश है। अरे तुम लोग नकली भाभी बन के सबको, गांव भर को चूतिया बना रहे हो, यहाँ तक कि हमको भी चूतिया बनाए। रुको तुम, रुको तुम। तुम लोग भाग गए, अभी जाकर चिरकुट भैया से बताती हूँ। हेलो सरकार, अरे वो जो लड़कवा लड़किया बन के घूम रहा था ना, वही बसवरिया में छुपे हैं। आप भी जल्दी से आ जाओ, चल रहे हैं उसको पकड़ने के लिए। देर मत कीजिएगा, नहीं तो पता चले वो सब भाग जाए। आ जाइए, आ जाइए, आ जाइए। अबे साले करियवा, हमें तो लगता है हमने लड़की बन के बहुत बड़ी गलती कर दी। धीरे धीरे चर्चा पूरे गांव में फैल गई है, कहीं ब्रेकिंग न्यूज ना बन जाए मेरा लड़की बनना। हाँ साले, तेरे चक्कर में ना मैं भी सुबह से ही पेटीकोट पहन के दौड़ रहा हूँ। और ई माला। हाँ। सोचा कि कौनो लड़की मिल जाएगी। हाँ। ई माला डालकर। हाँ। शादी कर लूंगा। हाँ। एक लड़की मिली, सालू। हाँ। वो भी हमको भाव नहीं दी। हाँ। करियवा नाग बोल के। हाँ। भाग गई। हाँ। अब मैं क्या सोचता हूँ नरेश? हाँ। भाई गड़िया में ना। हाँ। कूद के नहा लूं, ये सब फेंक के। हाँ। चलो फिर नहा लेते हैं, फिर घर चलते हैं आराम से। अरे रुको, रुको मेरी जान, मेरी जानेमन, मेरी जाने तमन्ना, तुम्हारा लड़की बनना ब्रेकिंग न्यूज नहीं, ये तो हमारे लिए मस्ती है और हमारी चानी है। जानती हो, हमारी बीबी 2 महीने से मइके गई है। आज तो सिंघाड़े का हलवा खाएंगे। और सटो मेरी जानेमन, अरे आओ ना, अरे थोड़ा उठाओ भैया, मैं नरेश हूँ, आपका नरेश हूँ भैया। मैं आपका नरेश हूँ। ये देखिए दाढ़ी। हाँ? ये देखिए भैया मोछ। हाँ? मैं आपका नरेश हूँ भैया। हाँ। मैं लड़की नहीं हूँ। आप सिंघाड़े का हलवा मत खाइए भैया, मुझे छोड़ दीजिए भैया। अरे, अरे देवा भैया, ये क्या कर रहे हैं? मुझे बुर्ज खलीफा देखना है, उठाने दो। अरे, ये बुर्ज खलीफा नहीं, ताजमहल है। हाँ, हाँ देवा, तू बुर्ज खलीफा देख, मैं देख रहा हूँ कुतुब मीनार। दिखाओ जरा, सरकाओ जरा, दिखाओ जरा, दिखाओ ना, दिखाओ, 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 दिखाओ। भैया, अरे भैया। अरे दिखाओ। भैया, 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 रुको मेरी जान। भाग, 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 भैया। भैया, छोड़ दीजिए, भैया, भैया, छोड़। भैया, छोड़ दीजिए। भाग, करीबा, भाग। अरे मेरी आओ मेरी जान। आओ। अरे रुक जाओ। अरे भैया। आगे तो रास्ता बंद है। बोलो, कहाँ जाओगी? क्या भैया, ये आप भी मौके का फायदा उठा रहे हैं भैया? नहीं, हम तो हवस के पुजारी हैं। हम तुमको ना। हाँ भैया। अरे भैया। आज के बाद तुम लड़की नहीं बनोगी। रुको, रुको। खेला समाप्त, खेला समाप्त हो गया। ये चिरकुट भैया, इधर जल्दी आइए, देखिए ये सब क्या हो रहा है। आ रहे हैं प्रिंस, आ रहे हैं। यहाँ खेला हो रहा है। This is घाचर पचर। हाँ, घाचर पचर। देखिए चिरकुट भैया, हम बोले थे ना, देखिए ये नरेशवा है। नरेशवा है। देख लीजिए। ये तो नरेशवा। नकली औरत बन के घूम रहा था। हाँ, नकली औरत बन के घूम रहा था। आज इसकी बैंड बजेगी। अरे, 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 ये तो नरेशवा है। नकली औरत बन के घूम रहा था। ए, लड़कों को बिगाड़ रहा था। गांव के लोगों को फंसा रहा है, हैं? चिरकुट भैया, छोड़ दीजिए, अब लड़की नहीं बनेंगे चिरकुट भैया। हाँ भैया, आप सही कह रहे हैं। हाँ? इन लोगों के चक्कर में हम लोग सुबह से परेशान हैं। अबे चूतिए। मेरी भी नीयत खराब हो गई इसको देखकर। अच्छा? नहीं खराब होगा। भौजी जो 2 महीना से मायके में है, समझा चिरकुट भैया? हाँ, समझ गए प्रिंस। अरे बेटा। प्रिंस, घर की बातें समाज में नहीं लाते। क्यों नहीं लाते हैं? बतावा महारानी। घर की बातें समाज में क्यों नहीं लाते हैं? बताइए महारानी। मैं बताती हूँ कि कैसे लाते हैं। अरे बिल्कुल बताइए। का रे करीबा, का? चल ई निकाल। अरे उसको नंगा करोगी क्या जी? निकाल। अरे चंपा रुको, उसको नंगा करोगी क्या? माला निकाल। अरे। माला निकालो। अरे, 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 रुको चंपा। चल, अरे क्या कर रही हो? निकाल पेटीकोट। चंपा, चंपा, क्या कर रही हो चंपा? भाभी, हम चड्डी नहीं पहने। ओ, सरकार आ गए, सरकार आ गए, सरकार आ गए। सरकार, लीजिए, ये दोनों मिल गए। यही लड़की बन के घूम रहा था पूरे गांव में। ए सालू। हाँ भाभी। चलो अब चलते हैं। हाँ। सरकार आ गए हैं ना। हाँ। सारा मामला खुद ही ये समझ लेंगे। चलिए, चलिए भाभी, जब पुलिस का डंडा पड़ेगा ना तो खुद ही समझ जाएंगे। सही बोली बेटा। सच सच बता रे, तुम लोग लड़की क्यों बना था? तू बता। नहीं, तू बता। ना, ना, तू बता। नहीं, तू बता। नहीं, तू बता। नहीं, तू बता। नहीं, तू बता। अच्छा। मुझे शर्म आती है बताने में। मारिए। अबे बता ना। और मारिए। और मारिए। बता साला, लड़की क्यों बना था? मारिए सर। साला बताता काहे नहीं है? ये क्या पहना है बे? सरकार, मारिए। क्यों लड़की बना था? हाँ। साला समाज को गंदा करता है। और मारिए। बोल। साहब रुक जाइए, मैं रंग कलाकार हूँ और मुझे कल लड़की बनना है, इसीलिए हम लड़की वाले कपड़े पहनकर रिहर्सल कर रहे थे। और हमको का पता, ई चूतिया, ई चूतिया, ई चूतिया हमरे चक्कर में पड़ जाएंगे। इनसे बड़े चूतिया चिरकुट भैया, जो मेरे पीछे पड़ गए। और आप सुनिए, सबसे बड़ा चूतिया तो आप है, जो मेरे पीछे पड़ गए। काहे नरेशवा? इसको चूतिया बोला चलेगा, इसको चूतिया बोला चलेगा, इस सरकार को चूतिया बोला वो भी चलेगा, लेकिन तू मुझे चूतिया बोला, चिरकुट को, मैं गांव का मुखिया हूँ, तू मुझे बोल, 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 तेरी माँ का। रुक जाओ चिरकुट, ये काम हमारा है, इसको मैं सिखाऊंगा। और मुझे शक भी है, ये सही बोल रहा है कि झूठ बोल रहा है, अभी बताएगा। सही। खड़े हो। सही है। चल खड़े हो बे। खड़े। खड़े हो साले। उठ, उठ साले। चल ले, खोल तो, खोल, देखो तो लड़का लड़की है, खोल साले। अरे, काहे चिपक रहे हो बे? ए चिरकुट, देख तो इसको, लड़की है लड़का है, चेक कर इसको। अरे सरकार, ये तो लड़का है। का रे? मारिए, मारिए। निकल, निकल। चल, खोल। खोलो, खोलो, खोलो बेटा, खोलो। जरा देखने दो, खोलो। जल्दी। उतार, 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 जल्दी कर। जल्दी। चेक कर चिरकुट। जल्दी। पीछे से, पीछे से मुझे खोलने दे, बड़ा मजा आता है। ओहो, ओहो, ओहो। अरे सरकार, ये तो लड़का है। का रे, चल पकड़ इसको, पकड़ साले। हाँ, हाँ, पकड़। चल निकल लेके, निकल। मारिए। चल। देखा चिरकुट, ऐसे ही कुछ लड़के हैं बड़े बड़े शहरों में, लड़की बन करके लोगों को लूटते हैं। ठीक कहा सरकार आपने, ये तो मैं देख ही रहा हूँ। बहुत बहुत धन्यवाद सरकार, जो कि आपने आकर के हमारे गांव की इज्जत बचा ली, मेरी इज्जत बचा ली। चिरकुट का गांव चिरकुट का गांव है। साला चिरकुट भी एक नकली लड़की के चक्कर में पड़ गया। तुम तीनों बताओ, क्या वो सही बोल रहा था कि झूठ बोल रहा था? क्या वो सही में रंग कला का कलाकार है? हाँ सरकार, वो रंग कला का ही कलाकार है। ये सभी जानते हैं, ये भी जानता है, ये भी जानता है और भैया भी जानते हैं। अच्छा ठीक है, चलता हूँ मैं, फिर मुलाकात होगी। ठीक है सरकार। हरिओम। ये देश का भविष्य कहाँ लगा है? देश का भविष्य यहाँ लगा है, तभी तो विकास रुका हुआ है। हरिओम, हरिओम। अरे माई, तुम उदास मत हो, भैया जल्दी आ जाएंगे। ये मेरा दिल कह रहा है, बहुत जल्दी आ जाएंगे भैया, बहुत जल्द आएंगे। चंदा, चंदा, तुम्हारी भाभी कहाँ है? क्या हुआ राजेश भैया, क्या काम है? भाभी खेत में है। क्या हुआ भैया? अरे भैया जोगी बन के आए हैं, तुम्हारे भैया गांव में आए हैं, जोगी बन गए हैं। क्या भैया जोगी बनकर आए हैं? चंदा। बोलिए भैया। क्या किया तुम्हारे भाभी ने? हमें क्या पता। तुम्हारे भाभी ने कौन सा ऐसा काम किया कि तुम्हारे भैया को जोगी बनना पड़ा? हमें तो बहुत अफसोस हो रहा है। पूरा गांव, पूरा गांव देख रहा है, तुम्हारा भैया जोगी बनकर आया है। कौन सा ऐसा काम तुम्हारे भाभी ने किया? चलो चंदा, चलो, चलो तुम्हें दिखाते हैं, चलो। ठीक है, ठीक है भैया, चलिए, चलिए। हाँ, चलो देखो, गांव में तुम्हारे भैया आए हैं जोगी बन के। भगवान, बहुत बहुत धन्यवाद, मेरा लड़का जोगी बनकर आ गया। सुने हैं राधा, अपने चिरकुट भैया जोगी बनकर आए हैं। हाँ, हम भी सुने हैं पर देखे नहीं। ए चाची, हमारे भैया आ गए। ओ भाभी, हमारे भैया आ गए, आ गए जोगी बन के। हमारे भैया आ गए जोगी बन के, चलोगी देखने? नहीं नहीं, हमारे पास इतना फालतू टाइम नहीं है। तुम्हारे भैया को जो जाए देखने, बड़ी आई भैया भैया करने। हाँ? देख चंदा, ये तुम्हारे भैया हैं, जोगी बनकर अपने ही गांव में आए हैं। देख। अरे भैया, आपकी ये हालत कैसे हो गई? चलिए, आप मेरे साथ घर चलिए, चलिए। आपके बिना मेरा घर बहुत सूना सूना है। चलिए, आप मेरे साथ घर चलिए, चलिए। छोड़ो, छोड़ो मुझे। मैं किसी का भैया नहीं हूँ और ना ही मैं किसी का सैया। मैं तो जोगी मैया हूँ। रमता जोगी, बहता पानी। मान जाइए भैया, चलिए घर पे चलिए। चिरकुट भैया, क्यों नहीं समझ रहे हमारी बात को? बूढ़ी माँ, भाभी और ये चंदा, ये सब कहाँ जाएंगी? ये सब आप ही का सहारा है ना भैया, चलिए ना। हरिओम, हरिओम, हरिओम। मेरा कोई नहीं है। भैया चलिए, भाभी को बताना पड़ेगा। ठीक है चंदा, चलो। चलिए। भाभी। हाँ देवर जी। गांव में एक बहुत बड़ा कारनामा हो गया है। क्या हुआ है? चिरकुट भैया है ना? चिरकुट भैया? क्या हुआ उनको? जोगी बन के आए हैं। जोगी बनकर आए हैं? हाँ भाभी, जोगी बन के। हरे राम, हरे राम। और गांव गांव घूम के सबको आशीर्वाद दे रहे हैं और भिक्षा मांग रहे हैं। अरे, अरे वाह, ये कैसे हो गया? अरे, ये तो हमको नहीं पता कैसे हो गया इतना बड़ा कारनामा। पूरा गांव कहाँ है और चिरकुट भैया जोगी बन के आ गए। देवर जी, मुझे लगता है ना, ये सब चंपा का ही कारनामा है। मुझे उसका शुरू से ही लक्षण नहीं ठीक लग रहा था। वही कुछ ऐसा की होगी या घर से भगा दी होगी, तभी वो जोगी बन गए हैं। हाँ भाभी जी, मुझे भी ऐसा लग रहा है। शक बन रही थी चंपा रानी के ऊपर। अरे, चंपा भाभी है ही वैसी। सही बोल रही हो भाभी, चंपा भाभी है ही ऐसी। भाभी, चिरकुट भैया जोगी बने हैं। चलो देखते हैं जोगी के भेष में कैसे लगते हैं चिरकुट भैया। भाभी, आपको भी देखना है चिरकुट भैया जोगी के भेष में कैसे दिखते हैं। हाँ, हाँ देवर जी, मुझे भी देखना है। हम बहुत पहले बचपन में देखे थे जोगियों को। बचपन में? हाँ। तब चलो देखते हैं। चलिए, चलिए, चलिए। चलो मेरी भाभी, हम देखेंगे जोगी बाबा को। हरिओम, हरिओम, हरिओम। देखिए भाभी जी, देखिए, अपने चिरकुट भैया जोगी के भेष में कैसे दिख रहे हैं भाभी जी। हाँ, हाँ देवर जी, रुकिए, मुझे इनके साथ एक सेल्फी लेना है। अच्छा। लीजिए, लीजिए, सेल्फी लीजिए, एक नहीं, तीन चार लीजिए। चांद वाला मुखड़ा लेके चलो ना बाजार में। अरे साला, मैं तो हीरो दिख रहा हूँ भाभी। क्या कर रहे हो तुम दोनों? अरे चिरकुट भैया उर्फ जोगी, मुझे आपके साथ एक सेल्फी लेना है और फेसबुक पर अपलोड करना है। दूर हटो सब मेरे से। हैं? सुनो बालक, हम कोई चिरकुट भैया नहीं है, ना ही कोई अभिनेता, जो तुम हमारे साथ सेफली ले रहे हो। हैं? फेसबुकवा पे डालेंगे। चलो दूर हटो। हमें कोई पब्लिसिटी पसंद नहीं है। हरिओम, हरिओम। देवर जी, मुझे तो लगता है ये सच में साधु बन गए हैं। एक साल हिमालय पे तपस्या करके आए हैं। सही पकड़ी हो। भाभी जी, ये सब चूतिया बनाने का धंधा है। चिरकुट भैया जोगी ऐसे नहीं बने हैं। चिरकुट भैया चंपा भाभी के डर से जोगी बने घूमे फिर रहे हैं। क्या बोल रहा है बे? हाँ देवर जी, सही पकड़े हैं, मुझे भी ऐसा लग रहा है। समझ गए चिरकुट भैया। सुन नरेशवा, अपने औकात में रह। मेरी जिंदगी है, मैं चाहे जैसे भी जीऊं, मैं चाहे जोगी बनूं, भोगी बनूं, चाहे मैं योगी बनूं, चाहे मैं सोगी बनूं, तुमसे क्या मतलब है? तुम अपना काम करो, चलो जाओ यहाँ से। देखा भाभी आपने? हरिओम। आ गए चिरकुट भैया असली औकात पे। सही कह रहे हैं देवर जी। चलो भाभी, चंपा भाभी से बताते हैं। हाँ, चलो, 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 चलो। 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 भाभी, ओ भाभी, कहाँ हो भाभी, कहाँ हो? अरे सुनो भाभी। भाभी, भाभी। क्या है? चिरकुट भैया आ गए। कहाँ है चिरकुट? वो तो जोगी बनकर आए हैं। क्या? जोगी बन गया? हाँ। भाभी जी, संभालिए अपने आप को। मुझे तो यकीन ही नहीं हो रहा है कि चिरकुट भैया जोगी बनकर आए हैं गांव में। कैसे संभाले देवर जी, उसी का तो सहारा है, और वो भी जोगी बन गया। कैसे संभालूंगी मैं अपने आप को? हाय राम, अब मेरा क्या होगा? भाभी, भाभी, अभी कुछ बिगड़ा नहीं है, चलिए आप समझाइए उनको। हाँ भाभी, चलिए आप समझाइए, वो आपके बात को नहीं टालेंगे। भैया आपसे बहुत प्यार करते हैं, वो आपका बहुत इज्जत करते हैं और आपका सम्मान भी करते हैं भाभी। चलिए आप समझाइए। चंपा भाभी। अरे नरेश भैया कहाँ से आ गए? और साथ में चुड़ैल भी आ गई। तुम लोग भी देखे हो चिरकुट को जोगी के भेष में? हाँ, हाँ, देखे हैं उनको, फोटो भी लेकर आए हैं। देखिए, देखिए, देखिए। हे राम, मेरा तो कमर ही फूट गया। भाभी जी, आपका कमर नहीं भाभी जी, सब कुछ फूट गया। चिरकुट भैया चले गए हाथ से, अभी भी मौका है, चल के पकड़ लो, नहीं तो बिना साबुन के हाथ मलना पड़ेगा भाभी जी जिंदगी भर। सही कह रहे हो देवर जी। हाँ भाभी। हाँ, हाँ, जाओ पकड़ लो चिरकुट भैया को, नहीं तो तुम्हें इस उम्र में दूसरा चिरकुट नहीं मिलेगा। फिर बैठकर बजाना है घंटा पूरी लाइफ। हाँ भाभी, चलिए, चलिए, चलिए भाभी, चलिए, जल्दी चलिए। चलिए भाभी, चलिए, हिम्मत मत हारिए। हरिओम, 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 हरिओम। चिरकुट। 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 हाँ? कौन हो बालके? ए भैया, ये बालके नहीं, बालिका वधू हैं। ए भैया, ये बालिके वधू नहीं, सीता है, सीता। अच्छा। ए देवर जी, ये सीता नहीं, द्रौपदी है, द्रौपदी। अरे। चुप, चुप, चुप। ये मेरी भाभी है, ये मेरे भैया, और मैं इनकी प्यारी सी चंदा बहन। चंदा? हाँ। बहन? मेरी कोई बहन नहीं है। अरे भैया, ये क्या बोल रहे हैं? मेरा कोई भाई नहीं है, मेरी कोई बीवी नहीं है, मेरा कोई बाप नहीं है, मेरी कोई माँ नहीं है, यहाँ तक कि कोई मेरी नानी भी नहीं है। अच्छा, कोई नानी तो नहीं है, लेकिन चंपा रानी तो है। हाँ। ए चिरकुट, हाँ? ये सब वेशभूषा छोड़ और अपने असली रूप में आ, नहीं तो मैं अभी तुम्हारी नानी याद दिला दूंगी। अरे, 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 छोड़ो मुझे। नजर उतार रही है तुम्हारी भाभी। अरे, अरे, क्या कर रही हो, क्या कर रही हो? छोड़ो मुझे। अरे, छोड़ो भाई, छोड़ो। अरे, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अरे, छोड़ो, छोड़ो, छोड़ो। अरे, पकड़ो, पकड़ो, पकड़ो। अरे, क्या कर रही हो? अरे, छोड़ो। अरे, धप्पा, धप्पा, धप्पा। अरे, छोड़ रे, छोड़, छोड़। छोड़ो, छोड़ो, छोड़ दो मेरे भैया को, मत मारो। हाँ, तुम सही कह रही हो। मारिए, मारिए, एक अरे, और आग लगा रही है, आग लगा रही है, मारिए, चार आग लगा रही है, एक और मारिए, चंपा, आग लगा रही है, आग लगा रही है। मार के आगे भूत भी नाचता है। ये चिरकुट बाबा कौन सा चीज है? हाँ। ये आपको साधु बनने की सजा मिली है। सुधर जाइए। चिरकुट भैया, जब हम समझा रहे तो नहीं समझ में आई, हाँ। जब पड़ी तो समझ में आ गई। जियो चंपा भाभी जियो, आप भी झांसी की रानी से कम नहीं हो। ठीक है, तू मेरी बहन है, ये मेरी बीवी है, और तुम लोग हमारे पड़ोसी हो। और ये चोर है, चोर। सही से बोलिए चिरकुट भैया, हाँ? नहीं तो भाभी से कह के और कुटवा देंगे आपको। अरे, अरे। अभी तक सुधरे नहीं। अरे, मारिए अरे, भाभी, मारिए। अरे, रुको, अरे, अरे, रुको, मारिए। रुको, रुको, मारिए भाभी इनको। चंपा रानी। हम तो मजाक कर रहे थे, हैं? और मैं जो साधु बना ना, वो तुम्हें चिढ़ाने के लिए बना। मैं असल में तुम्हारा ही पति हूँ, चिरकुट। चलो, अब घर चलते हैं। हाँ, हाँ, चलो, चलो। चलो। हाँ। ये तीनों कुत्ते कहाँ से आ गए? अब मेरे भैया को परेशान सही बोली हो बहना। हम बोले रहे, देखो, ये सब नकली है। ये है क्या? ये है? हाँ। अरे, ये तो परिंसवा है। क्या चिरकुट बाबा? हाँ? चूतिया बना दिए सबको, हाँ? हाँ। चूतिया बनाए ना, चूतिया काटा है। हाँ। हमको कह रहे थे, "10,000 रुपया दो, हाथ का रेखा बदल देंगे।" खुदे बदल गए। रुक, रुक, रुक। अरे बाप रे बाप, ओ भागो, तेरी भागो, भागो, माँ भागो, की, भागो। तेरी माँ की जय। हाँ। आओ, चलो चंपा रानी, चलो चलते हैं। हाँ, हाँ। चंपा, करेंगे। तुम मुझे प्यार नहीं करती हो ना, मैं उसके लिए साधु बन गया, मैं तुम्हें चिढ़ाने के लिए, हैं? अब मेरा मान सम्मान हाँ, करोगी ना? अब देखो, मेरा मान सम्मान नहीं करोगी ना, तो मैं तांत्रिक बन जाऊंगा। मार डालूंगी। हैं? अब तुम्हें कुछ भी नहीं बनना है, अब सिर्फ घर पे रहो। मेरा पति बन के रहो। अरे हाँ रानी, चिरकुट? समझ गया मैं। I love you। हर हर महादेव, काशी विश्वनाथ बाबा। बच्चा, तुम्हारा क्या नाम है बच्चा? नितेश कुमार। नितेश कुमार। लो बच्चा, ये गोली खा लो। ठीक है बाबा। ये गोली खा लोगे तो तुम इंजीनियर बन जाओगे। अच्छा। तुम्हारा क्या नाम है बच्चा? अमन सिंह। अमन सिंह। लो बच्चा। जी बाबा। तुम ये गोली खा लोगे तो तुम डॉक्टर बनोगे। ठीक है बाबा। अरे प्रणाम बाबा जी। प्रणाम, प्रणाम। हर हर महादेव। हर हर महादेव। ए, तुम अरे, लोग जाओ। सबको भेज क्यों रहा है भाई? कुछ बात है क्या? ए बाबा जी, तनी मेरा भी हाथ देख के बताइए ना, मेरे भाग में क्या क्या है बाबा जी? लाओ। इसमें तो कुछ दिखिए नहीं रहा है, कुछ है भी के नहीं? हाँ? नहीं है। नहीं है? अबे, दरवाजे पे रगड़। हाँ। अबे, थूकता का है बे? अब देखिए बाबा जी। अरे बकलोल कहीं के। हाँ? ये तो औरो गायब हो गया। हाँ? चूतिए, अरे पिछवाड़े पे का रगड़ रहा है? और जोर से, और जोर से। अब देखिए बाबा जी। हाँ। हैं? हाँ, अभी दिखा। दिखा, दिखा बेटा, दिखा। ऐसे करो। हाँ। तुम्हारे सर पर शनि ग्रह का साया मंडरा रहा है। शनि ग्रह का साया? तुम्हारा ये रास्ता काट रहे हैं बेटा। तुम शनिवार को टकला बनवा लो, मतलब पूरा मुंडन करा लो, सही हो जाएगा। बाबा जी, हम टकला तो नहीं बनवा सकते, कोई उपाय है तो बताइए। एक उपाय है बच्चा। कौन सा उपाय है बाबा जी? बताइए, बताइए ना बाबा जी, कौन सा उपाय है? हाँ? 10,000? 10,000 रुपया लगेगा। हाँ। 10,000। बाबा जी, हम टकला ही बनवा लेते हैं। हमसे 10,000 नहीं हो पाएगा बाबा जी, हम टकला बनवा लेंगे, हम जा रहे हैं। अरे रुको, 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 सुनो बच्चा, कहाँ जा रहे हो? 10,000 नहीं है बाबा जी मेरे पास। उससे सस्ता उपाय है भैया, रुको। सस्ता उपाय? हाँ? बताइए बाबा जी। 5,000 वाला बताऊं कि 2,000 वाला बताऊं? बाबा जी, 1 रुपए वाला बताइए, मेरे पास 1 ही रुपया है। बक। 1 रुपए में क्या होगा? 1 रुपए में कुछ नहीं होता। अरे, बहुत कुछ होता है बाबा जी। 1 रुपए का माचिस आता है। हाँ? आग लगाने के लिए। तो जा, अपने दाढ़ी में आग लगा। भाग। भाग यहाँ से, भाग चूतिया। अरे राजेश भैया, ये तो अकेले सोई है, चलो इसके साथ मस्ती करते हैं। सही बोल रहा है, रुक तो सही, जरा देखने दे कैसी है। अरे जाने मन, जाने तमन्ना, आज मैं तुझे नहीं छोड़ूंगा। देखो मगर प्यार से। अरे राजेश भैया, क्या मस्त लग रही है। हाँ। एकदम झक्कास माल है। गजब। जैसे चांद का टुकड़ा है। ओहो, क्या बात है। पहले आप छू कर देखिए। भैया, धीरे धीरे बढ़िए, कहीं जाग न जाए। चूम लूं तेरे गालों को, चूम लूं तेरे बालों को। काश मैं तेरी उम्र का होता तो तुझे भगा ले जाता, लेकिन फिर भी इस उम्र में ट्राई मारने में क्या जाता है। पटी तो पटी ठीक है, नहीं तो जय राम जी की। देवा, ये तो अभी छोटी है। अरे राजेश भैया, ये तो चकाचक माल है, छोड़ना नहीं है। बहुत दिनों के बाद कोनो लड़की हाथ लगी है। देवा, तुम सही बोले हो। ये रेशम जैसे बाल, हाय हाय। अरे राजेश भैया, एकदम गहरी नींद में है, मौका बढ़िया है। भैया, पहले उंगली लगाकर चेक कर लीजिए, उठती है क्या? तोरे ओठवा के लाली गुलेल कर। अरे भैया, भागो, भागो। पापा, मम्मी, अरे, चोर पकड़ लिए, पापा, अरे, मम्मी, अरे, छोड़ो मुझे, चोर पकड़ लिए। छोड़ो। अरे भैया, ये भागो। दोनों मुझे छेड़ रहे थे। भागो, भागो, भागो। अरे, मम्मी, मैं राजेश हूँ, राजेश। जल्दी से आइए, अरे चंदा, देख, देख, मैं राजेश हूँ। छोड़ो, छोड़ो मुझे, छोड़ो। मुझे छेड़ रहे थे, पापा, मम्मी। चंदा, छोड़ो। अरे राजेश भैया, भागिए, भागिए राजेश भैया, राजेश भैया, जल्दी भागिए, राजेश भैया, जल्दी भागिए। छोड़ो, छोड़ो, अरे छोड़ो, देखिए, अरे चंदा, छोड़ो, ये वही देउआ है जो मुझे छेड़ रहा था। अरे बाबू, छोड़ो मुझे, छोड़ो, छोड़ो, मैं तुम्हारा राजेश हूँ। अरे छोड़ो बाबू, छोड़ो, अरे बाबू, अरे छोड़ो, छोड़ो, चंदा, छोड़ो मुझे, छोड़ो, अरे, अरे छोड़ो मुझे, छोड़ो, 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 अरे छोड़, छोड़ मुझे, छोड़, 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 छोड़ मुझे, छोड़। साला हरामी भाग गया। आ, चेक कर ले, देख ले, देख लड़की है कि क्या है। साला हरामी, मेरा नींद खराब कर दिया साला चूतिया देउआ साला। साला मादरजात। अरे राजेश भैया, वो तो सनक गई। अरे देवा। हाँ। वो लड़की नहीं, वो चुड़ैल है, चुड़ैल। अरे। अगर हम भागे न होते ना, आज तो हमारा हड्डी फसली तोड़ दी होती। अच्छा। हाँ। इतनी खतरनाक लग रही थी। अरे बाप रे बाप। चलो भैया, हम तो बच गए, नहीं तो बवाल हो जाता, पुलिस बहुत मारती। सही बोला, हम कूटे जाते। सब लोग जानते तो बुरा हो जाता। अब देखो, हम लोग चलते हैं। चलो देवा, गांव में हम लोग कहीं छुप जाते हैं एक साथ में, जिससे हम लोगों को कोई ढूंढ ना सके। देवा, भूसे वाले घर में छुप जाते हैं, कोई देख ना सके। उठ। ए चंदा, जब देखो तो सोई रहती है, जा खाना लेके आ। गधी की तरह सोती रहती है। मैं गधी हूँ तो तुम भी तो गधे हो, जब देखो तब ठूसते रहते हो। कभी आराम कर लिया करो मेरी तरह, आराम करने में बहुत मजा आता है। मैं आराम करूँ? मैं किसान का बेटा हूँ, अगर मैंने मेहनत नहीं करी ना तो भूखी मर जाएगी, समझी? मैं तुम्हारे भरोसे थोड़ी हूँ, पापा भी कमाते हैं। रुको, लाती हूँ खाना। चला। जब देखो तब झगड़ा करते रहते हैं, कोई मारता भी नहीं इसको चार लात। चिरकुट भैया, चिरकुट भैया, आपको पता है वो नरेशवा और करीवा अब भाभी बन के पूरे गांव में घूम रहे हैं। वो सबको चूतिया बनाए और हमको भी चूतिया बना रहे हैं वो लोग। अरे बाप रे। हाय राम, ये क्या कह रही हो सालू? नरेश लड़की बन के घूम रहा है, वो भी पूरे गांव में। हाय राम, ये तो घोर कलयुग आ गया है, घोर कलयुग। अब बताइए, लड़का लड़की बन के घूमेंगे? नहीं। ए भौजी, ये सालू है, बड़ी चालू है, सुबह शाम खाती आलू है। ये का है ना, नरेशवा से प्यार करती है। हमको तो ऐसा लगता है कि इसीलिए सारे गांव के भौजी को नरेशवा दिखाई दे रहा है। और तो और, कल आप में देखेगी, परसों आप में देखेगी, कहेगी आप नरेशवा हैं। कुछ दिन बाद कहेगी हम नरेशवा है, हमें भी नरेशवा दिखेगी। प्रिंस, तू कहना क्या चाहता है कि सालू उल्लू है, उसे दिन में दिखाई नहीं देता? मुंह फोड़ देंगे। जो देख के आई है, कुछ तो सच होगा ना? बोलो सालू, वो सब दोनों किधर गए हैं? गांव के बाहर वाली बसवाड़ी की तरफ गए हैं दोनों। अच्छा, बसवारी की तरफ। हाँ। तहकीकात करना पड़ेगा, चिरकुट के गांव में क्या हो रहा है, लड़की बन के क्यों घूम रहे हैं। चलो चंपा, चलते हैं। अरे भैया, हम भी चलेंगे। तुम कहाँ जाओगी? अभी देख के आई हो ना? देखिए चाचा, बिना देखे इसका पेट नहीं भरता है। हम इसलिए जाना चाहते हैं, ये गांव चिरकुट भैया का है। हम अपने आंखों से देखेंगे चिरकुट भैया क्या करते हैं। चिरकुट भैया को दिखता नहीं है, जो अपने आंख देखोगी तुम? नहीं, नरेशवा को जो बोल रहे हो ना, वो देखने जाएंगे हम। चाहे कुछ भी हो जाए, हम जाके रहेंगे। अरे ओ सालू, तुम्हारे भैया वहाँ लौंडा डांस करने नहीं जा रहे जो तुम जाके देखोगी। पकड़ने जा रहे हैं नरेश को। अरे भाभी, अगर भैया लवंडा डांस करेंगे तो आप लवंडिया डांस करने जाएंगी क्या? ए भाभी, ये क्या बोल रही है आपको? ए, चुप, चुप, प्रिंस, चुप। अब कोई कुछ नहीं बोलेगा, हैं? तुम सब मेरे पीछे साथ साथ आओ, हैं? मैं भी चलता हूँ, तुम लोग मेरे पीछे पीछे आओ। ठीक, ठीक। देखना वो लोग क्या कर रहे हैं। हाँ। मैक्सी पहन के क्यों घूम रहे हैं? ये तो सोचने वाली बात है। मेरे गांव में लड़कियों की कमी हो गई है क्या? हैं? लड़का लड़की बनने लगा। कुछ तो माजरा है। ए, सुन, सुन, सही में देखियो तुम। ऐसा लग रहा है कि ये लोग कुछ न कुछ बदमाशी करने वाले हैं। हाँ, आज दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा। कहाँ गए हैं ये सब? बसवारी में। ओहो। चलो चलते हैं वहीं पकड़ के। चंदा, बहुत ठंडी लग रही है, का आग जला के बैठी है? नहीं, हमें ठंडी नहीं लग रही है, हम चूतिए हैं जो यहाँ बैठे हैं। अरे चंदा, नरेश इतना अच्छा तुमसे बोल रहा है और तुम इसे डांट कर बोल रही हो, हैं? ये तुमको कहाँ चूतिया बोला, बोलो? हाँ देव भैया, सही कह रहे हैं, हमने इसको चूतिया कहाँ बोला? ये अपने से बोल रही है चूतिया है, पागल है। हमने तो सिर्फ इतना बोला कि चंदा आग जला के बैठी है, ठंड लग रही है का? तो इसे चूतिया कहाँ बोल दिया, पागल कहाँ बोल दिया? अपने से कुछ भी बन जा, इसमें हमारी गलती का है? बताइए भैया। देखिए भैया, आप सब मेरा दिमाग मत खराब कीजिए, नहीं तो अभी हम भाभी को बुला देंगे। बुला, भाभी को बुलाएगी? तेरी भाभी को भी देख लूंगा और तुझको भी देख लूंगा। मैंने तुझे चूतिया कब बोला? पगलेट कहीं की। बुला, सबको देख लेंगे, बुला। अपने भैया को भी बुला, डरते नहीं हम किसी से। इस गांव में हमारी राज है, हमारी चलती है इस गांव में, समझी? पागल कहीं की। बड़ी आई भैया को बुलाने वाली, भाभी को बुलाने वाली, बुला। चल हट। अरे नरेश, आराम से, आराम से नहीं, चंपा भाभी आएंगी ना तो आपको बहुत बिगड़ेंगी, बहुत मारेंगी। हाँ भैया, देख लेंगे, बुलाने दो जिसको बुलाती है, भाभी को बुला ले चाहे भैया को। हमारा भी इस गांव में रुतबा कम नहीं है, हमारा ही नाम है नरेश राजा मिर्जापुरी। जा रहे हैं, देख लेंगे कौन आता है। देखिए देव भैया, मैंने सिर्फ भाभी को बुलाने के लिए बोला तो वो डर कर भाग गया, डरपोक कहीं का। अरे चंदा, नरेश पागल है, सनकी है, तू अपने घर में मत बताना, समझी? मैं चलता हूँ। ठीक है भैया, जाइए, हम नहीं बताएंगे, लेकिन आगे से उसको बोल देना कि इस तरह ना बोले। लंदन में होगा। नहीं, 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 अमेरिका। अरे अर्पित, क्या बड़बड़ा रहा है बकरे जैसा? अरे राजेश भैया, लंदन में शादी होगी। किसकी होगी? नहीं, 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 अमेरिका में होगी शादी। किसकी होगी? नहीं, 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 लंदन में होगी शादी। अरे अर्पित, वही तो मैं पूछ रहा हूँ, लंदन में किसकी शादी होगी? अरे राजेश भैया, अमेरिका में शादी होगी। अरे अर्पित, अपने आप में क्या बड़बड़ा रहा है तू? और किसकी शादी? कैसा लंदन अमेरिका कर रहा है तू? अरे जल्दी बताओ, मुझे तो बारात में चलना है और भरपेट भोजन करना है। अर्पित, बताओ, मुझे जल्दी बताओ, मुझे जाना है बारात में। अबे घनचक्कर, पहले पता तो चले हमारे गांव में किसकी शादी लंदन में हो रही है। अभी पता चला ही नहीं और तुझे भूख लगने लगा। अरे राजेश भैया। हाँ। जरा इससे पूछो कि लंदन में किसकी शादी है, हम भी चलेंगे वहाँ पूड़ी खाने। राजेश भैया, पूछो। हाँ, हाँ। हाँ अर्पित, बताओ, किसकी शादी है? अरे राजेश भैया, मुझे तो नहीं पता कि वो किसकी शादी है। दो लड़के यहाँ पर लड़की बन के घूम रहे हैं। अच्छा। वही शादी कर रहे हैं। क्या बक रहे हो? दो लड़के लड़की बनकर घूम रहे हैं? हाँ। तब तो उनका बलात्कार करना पड़ेगा। ये बताओ, वो किधर गई? ये इधर गई, इधर, इधर। इधर गए हैं ना? ठीक है देवा। हाँ। चलो आज उनके साथ थोड़ा हाँ, बिल्कुल भैया, चलिए, चलिए, मजा लेते हैं। अरे ओ चंपा, सुनती हो? चंपा, अरे आओ न। काम कर रही हूँ, कैसे आऊँ? घर में इतने सारे काम पड़े हैं। घर का काम काज कभी नहीं खत्म होगा। करेंगे तभी तो खत्म होगा ना। आओ। अरे ओ चंपा रानी। क्या बात है चिरकुट जी, बड़े प्यार से बुला रहे हैं, क्या हुआ? चंपा रानी। रोज चावल, दाल, सब्जी, रोटी खा खा के ना मन ऊब गया है, दिमाग का दही हो गया है एकदम। ऐसा कुछ बनाओ आज, हमें भी मजा आ जाए। अच्छा। तुम्हें भी मजा आ जाए। और साथ में पड़ोसियों को भी मजा आ जाए। अपने और मेरे मजे तक तो ठीक है, लेकिन पड़ोसियों को क्यों मजा आएगा और कैसे? मुर्गे की टांग बनाओ, उसमें गोल्डी मसाला डाल के। हैं? अब भूजोगी ना, खुशबू ऐसे निकल के पूरा अगल बगल में फैल जाएगी और पड़ोसियों को खुशबू लगेगी। क्या महक है! उनका महक सुन करके पेट भर जाएगा, मजा आ जाएगा, और हम लोग को खा करके मजा आ जाएगा, मजा आ जाएगा। इसलिए आज मुर्गे की टांग बनाओ। अच्छा ठीक है, ठीक है, लेकिन ये बताइए, मुर्गा आएगा कहाँ से? बताइए, कहाँ से आएगा मुर्गा? वो नरेशवा है ना? हाँ। उसके घरवा के बगलिया में। अच्छा, अच्छा। एक है। अच्छा। उन्हीं का रतियों को उठा लाओ। और जब काट के बनाओगी तो वहाँ खुशबू जाएगा, उन्हीं का मुर्गा उधर से खुशबू आएगा। हैं? चलो, खड़े हो। 20 का पहाड़ा सुनाओ। 20 एक्कम 20, 20 दूना 30, 20 तिया 40, 20 चौके 80, अरे? 20 पांचे 90। 20 पंजे? 20 पंजे 90, 90। 20 पंजे 90, 20 पंजे 90। इधर चल, इधर चल सारे। 90। 20 पंजे, 20 पंजे, 90, 90। 20 पंजे, 20 पंजे। 20 पंजे, 20 पंजे बोल, 20 पंजे। 90। 20 पंजे, 20 पंजे, 20 पंजे। 20 पंजे, 20 पंजे, 100। 20 पंजे, 100। तेरी माँ की जय, तेरी माँ की जय। चूतिया साला, पढ़ाने आया। 20 पंजे 90। पढ़ना लिखना आता नहीं, आए हैं स्कूल करने। मैं भी जाऊं? नहीं, अभी खड़ी रहो। ये बताओ। जी सर। केला खाती हो? हाँ सर। सेव खाती हो? हाँ सर। अमरूद? हाँ। आम खाती हो? नहीं सर। क्यों? क्योंकि बहुत खट्टा लगता है। खट्टा लगता है? हाँ। तुम्हारी माँ तो जरूर खाती होगी? नहीं सर। और तुम्हारी मौसी? नहीं सर। तुम्हारी बुआ? नहीं। तुम्हारी भाभी जरूर खाती होगी। नहीं सर, भाभी भी नहीं खाती। और तुम्हारी दादी पक्का खाती होगी। अच्छा सर, आप ये बताइए, आप कब के आम, आम, आम बोल रहे हैं? क्या आम का कोई बगीचा है क्या आपका? नहीं रे, सुन लिया, तुम जाओ, मुझे जो जानना था मैं वो समझ गया, जाओ। ठीक है सर, मैं जाती हूँ। सर, हम लोगों को भी छुट्टी दे दीजिए, हम लोगों को भी घर जाना है, शाम हो रही है। नहीं, नहीं, रुको। अच्छा राजेश, ये बताओ। हाँ सर। 4 दिन की जवानी है, 4 दिन का खेला है, तो 4 दिन कौन सा बचा है? सर, शनिवार, रविवार, शनिचर, ऐतवार। अच्छा, चलो एक कविता सुनाओ। ये जीवन जितनी बार मिले, हर बार मुझे तेरा प्यार मिले। तारों का चमकता गहना हो, फूलों से चमकती वादी हो, उस घर में खुशहाली आए, जिस घर में तुम्हारी शादी हो। सर, चंदू के चाचा ने चंदू के चाची को चांदनी रात में चांदी के चम्मच से चटनी चटाई। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। अब अपने घर का हाल सुनाओ। सर, मेरे गांव में दो सुंदर लकड़ियां हैं, हाँ? जिसके पीछे गांव के पूरे लड़के परेशान हैं, लेकिन आज तक काट नहीं पाए सर। हमारे गांव के चुनमुन पांडे की बीबी बहुत मस्त माल है सर। पूरे गांव के लोग उसके दीवाने हैं। क्या अंड-बंड सुना रहा है? सर, आप जो कहें मैं वही सुना रहा हूँ, और क्या सुनाऊं? कोई अच्छी चीज सुना। अच्छी चीज सर? सर, किचन में कुकर ने कढ़ाई को आंख मारी तो तावा गुस्से से लाल हो गया सर। अच्छा? फिर जाकर चिमटे ने समझाया, तब जाकर वो ठंडा हुआ। उसके बाद छोटी थाली ने गिलास को पटाया और फिर दोनों ने शादी कर ली सर। आज उनकी चुम्मा रात है। ओ, मैं समझ गया राजेश, तेरी गाड़ी पटना से शुरू होती है और दिल्ली तक जाती है। ऐसा कर, तू जा, कोई अच्छी सी लड़की देखकर शादी कर ले और चुम्मा रात मना। सर। जा। सर, दो लाइन सर, दो लाइन। हाँ? चुम्मे की रात है, घूंघट अच्छा बेटा, उठा रुको। रहा हूँ। सर, अच्छा लग रहा है ना? चुम्मे की रात है। अरे सर, अरे सर, चुम्मा रात, चुम्मा रात, अरे सर, अरे सर, चुम्मा रात, अरे सर, अरे, चुम्मा रात, अरे, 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 चुम्मा रात, अरे सर, खाली चुम्मा रात, चुम्मा रात, चुम्मा रात, चुम्मा रात, रुक। चुम्मा रात, चुम्मा रात, चुम्मा रात, एकदम पगला गया है। अच्छा खुशबू। जी सर। तुम बताओ, तुम बड़ी होकर क्या बनोगी? दुल्हन बनूंगी सर। दुल्हन? हाँ। उसके बाद? उसके बाद बीवी। उसके बाद? उसके बाद बहू। उसके बाद? भाभी बनूंगी। उसके बाद? चाची बनूंगी। फिर उसके बाद? देवरानी बनूंगी सर। उसके बाद? जेठानी बनूंगी सर। उसके बाद? उसके बाद माँ बनूंगी सर। ओ, उसके बाद? उसके बाद सासू माँ बनूंगी सर। उसके बाद? दादी माँ बनूंगी सर। उसके बाद? उसके बाद परलोक सिधार जाऊंगी सर। अच्छा, ठीक है, ठीक है। तो ये बताओ, जी सर। तुम्हें शादी के लिए कैसा लड़का चाहिए? शादी के लिए? हाँ। शादी के लिए, मैं बताती हूँ कैसा लड़का चाहिए। अरे बाप रे, ये कहाँ से आ गई? ए, तुम जाओ। अच्छा, तो आप कोचिंग के नाम पे यही सब करते हैं? अरे नहीं, यहाँ बहुत बच्चे थे। कहाँ हैं आपके बच्चे? बताइए, किधर दिख रहे हैं आपके बच्चे? अरे, अभी सब चले गए, ये लास्ट में बची थी ना। अच्छा। हाँ। मतलब लड़कों को नहीं पढ़ाते हैं, लड़कियों को पढ़ाते हैं, सिर्फ लड़कियों को कोचिंग करवाते हैं? नहीं, नहीं, हम सबका कोचिंग करते हैं। अच्छा, मैं बताती हूँ कोचिंग कैसे कराते हैं आप। सच में बोल रहा हूँ। अच्छा? अरे, अरे सुनो भाग्यवान, सुनो, कहाँ जा रही हो? अरे, अरे सच में बता रहा हूँ। अरे, अरे, लड़कियों को पढ़ाते हैं। अरे रुको यार। लड़कियों को पढ़ाते हैं। अरे बहुत बच्चे थे। अरे बहुत बच्चे थे, रुको। अरे मत मारो चंपा, मत मारो। लड़कियों को, अरे मत मारो। अरे रुको चंपा, अरे बस करो, बहुत बच्चे थे। अरे बाप रे, अरे बाप रे, अरे नहीं, नहीं, रुको। अरे रुको, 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 रुको। अरे, अरे, कहाँ भागे? अरे नहीं, नहीं, अरे, अरे रुको चंपा, रुको, अरे रुको, रुको, मत मारो, मत मारो चंपा, मत मारो। अरे बाप रे। मास्टर बनेगा। भाग रे भाग, भाड़ में गया कोचिंग क्लास। बंद कर दूंगी तुम्हारा कोचिंग क्लास। अरे, अरे, सो रहे हैं भैया। निकालता हूँ मोबाइल इनका। देखता हूँ। प्रिंस, आराम से। ए, रुको, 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 रुको। रुको, पहले देखो। एकदम शांत, शांत। तू। अरे बाप रे, कौन है, कौन है, कौन है? सर, अरे! अरे बाप रे, ये कौन है? कौन है रे तुम लोग? साले हमको डरा दिए। अरे बाप रे, अरे बाप रे, चिरकुट को डरा दिए। अरे चिरकुट बाबा को डरा दिए। हमारा चश्मा, हमारा चश्मा कहाँ गया? अरे, हमारा चश्मा तू लिया है। दे, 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 दे। हमारा चश्मा पहन लिया। अरे, हाँ। अरे, हमारा मोबाइल कहाँ गया? तू लिया है, तू लिया है, हैं? तू लिया है, खतरा वाले, तू लिया है। मोबाइल दे, मोबाइल निकाल, जल्दी निकाल। हमारा मोबाइल ले लिया है। हैं? अब तू रे, तुम सब साले चोर हो, यहाँ चोरी करने आए हो। बोलो, बोलो। ये। तू भी, तू भी आ, तू भी आ रे बटला, तू भी आ, तू भी आ। चोरी कर लिया। तू भी आ रे, तू भी आ। तू भी आ, दाढ़ी, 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 दाढ़ी। तू भी आ। चोरी करने आया, चोरी करने आया। भैया, शांत हो जाइए, शांत हो जाइए भैया। भैया, भैया, शांत हो जाइए। हम लोग तो मजाक कर रहे थे भैया। मजाक कर रहे थे? हाँ भैया। हैं? हैं? ऐसा कोई मजाक करता है? ऐसा कोई मजाक करता है? हैं? सांस अटके लगा। हैं। बाबा, आप सीरियस हो गए। हैं? हमारा मोबाइल निकाल लिया, हमारा चश्मा निकाल लिया, मजाक कर रहे हैं। हाँ भैया। हम तो सोए थे ना, हम तो सोए थे ना। भैया। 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 मेरा चश्मा टूट गया। चश्मा टूट गया? ले, ले, लगा, लगा, ले, ले, लगा। चश्मा टूट गया। भैया, चिरकुट भैया, हाँ। ये चश्मा ना मैंने बहुत दिनों से लिया था। ये मेरे दादाजी की निशानी है। दादाजी की निशानी थी। ये ले, ये ले, ये दादा, ये दादा, ये दादा, ले, मर गया तेरा दादा। ले, मर गया तेरा दादा, ले निकाल। मजाक करेंगे? हाँ? हाँ? मजाक करेंगे? ए भैया, ये आपने क्या कर दिया? उस बेचारे का चश्मा तोड़ दिया। क्या है? अरे, मेरा चश्मा चुराएगा, हाँ? चिरकुट भैया का, हैं? डढ़ियावा, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ। बहुत बच्चे हैं, बहुत चोर है, बहुत चोर है। हैं? अरे भैया। जाएगा? छोड़ दे भैया। करेगा चिरकुट को परेशान? नहीं भैया। करेगा? नहीं ना? नहीं ना? ना करे परेशान। हम डढ़ियों में आग लगा देंगे। हाँ। अच्छा, ये बताओ, तुम लोग यहाँ आए क्यों हो? हैं? क्यों आए हो? भैया, आज आपके लिए एक गुड न्यूज है। Good news? हाँ। ए राजेश भैया चुप, गुड न्यूज हम बताएंगे। पहले बड़का, फिर छुटका। हम चुतिया हैं? हाँ, बोल, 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 हाँ, सुन, चुतिया। पूछ रहे हो कि बता रहे हो? चूतिया है। माधव लिखा है? तुमसे पूछ रहा है। अच्छा, अच्छा। पूछे? हाँ। ए भैया। भैया। चिरकुट भैया। एक बात बता रहे हैं आपको, घर में शौचालय बनवा लीजिए। शौचालय? हाँ, शौचालय। हाँ? नहीं तो जैसे हम लोग कुटाई किए हैं ना, वैसे आपके भी कुटाई हो जाएगी। हाँ। हमारी कुटाई? हमारी कुटाई कौन करेगा? चिरकुट की कुटाई कौन करेगा? हाँ भैया, कुटाई होगी, कुटाई। हाँ। समझे भैया, अब शौचालय बनवा लीजिए। अच्छा। समझ में आए। हाँ, शौचालय बनवाते हैं बेटा, रुको। हाँ? तुम्हारी माँ की जय। जूता निकाल। अरे, भागा भैया, भागा। भागा। भागा रे, चिरकुटवा मुंगा दे साले। मार मार के। शौचालय बनवाएंगे, शौचालय नहीं है, नहीं बनवाएंगे शौचालय, ऐसे ही रहेंगे, ऐसे ही जाएंगे। क्या करोगे तुम लोग? हैं? जूता भी नहीं पहने देते ढंग से, सोने भी नहीं देते।